अरे, एके ठन घर बाचिस त का तो हाँ, अउ जल्दी फोन रख, मोर मोबाइल में चार्जिंग नइ हे। कइसे गा मुखिया, का का काम बूता चलत हे? काय काम बूता यार, सब ठीक हे, लेकिन तैं सूट बूट मार के कहाँ जात हस? सूट बूट मार के मैं कहूँ नइ जात हँव गा। वो बिजली विभाग में मोर नवा नौकरी लगे हे, बिजली बिल निकाले वाला। अरे बइठ ले तो थोकन, कभू काल के आए हस, चाहा पानी पी लेबे, ते कल जाबे। अगा तुमन समझत नइ हव, ओतका कन मोर समय नइ मिलय। अउ तो अउ, ई गाँव ला भी खतम करे नइ सके, मोर पड़ोसियों गाँव जाए लागही। सुरता तो ले थोकन, नहीं भाग जाते। ले तो यार, मोर मोबाइल ला थोकिन चार्जिंग कर दे, एको कनी चार्जिंग नइ हे। ले तो तब तक मैं काम ला कर लेथँव। ए दे हुरास दे, हाँ, जैक जुहान ले जाबे। हाँ, हाँ। अगा मोर कामेच घाम म भटकना। ए दे गा तोर बिजली बिल, अब कहत हस त 5 मिनट बइठ जाथँव, एक गिलास पानी ले आथँव का? हाँ। कतेक बिजली बिल आए ना लिखे? देख ना गा, तइसे ए यार, पानी। देख तो काकर फोन आथे, उठा के स्पीकर में डाल दे। कइसे काका यार? ए दे मुखिया गा। अच्छा, भौजी ल देखे गे? कोन भौजी बे? पानी के आता बे, मुखिया के बेटी ल तैं सेटिंग करे हस। आने मुखिया ल कहा। साला 10 झन मुखिया हे तुम्हर गाँव में।